जो थी दे ही ॾाढन जो थी दे ही ॾाढन जो थी दे ही ॾाढन जो थी दे। अल्लाह असां तुझे सहारे तो को सवाबी का वाह काने मालिक मिठा तू ही सणाई कजा ज़ालिमन जो मुंह बर दे कजाए पनाह ॾिजाए। जेकॾहिं पंहिंजे पीउ जो सॻो पुटु आहीं त मूंखे हिकिड़ो कदम अॻिते वधी त ॾेखार। बस मुराद बस छा थो अथई न अदा न राणी या त मोचे थींदी या राणीअ जी शादी मां कबर सां कराईंदुसि कबर सां। गुलण वारनि फसल ते महिनत कई आहे हिन वक़्तु हुननि खां फसल खसण माना हुननि सां ज़ुल्म करण जे बराबरि आहे। पर जे न खसीसीं न त कादन वारा नाराज़ थींदा। मुराद धमकी ॾिनी आहे ऐं मुराद वॾो ज़िदी माण्हू आहे। इन ॻाल्हि खे चाचो सम्झे नथो। जेकॾहिं सम्झे हा न त महीनो खनि सब्र करे हा। ही ॾाढन जो थी दे तेरा पानी वठ ये आशिक पुट छो तो वाह में हिकु पे मुझे खैरता है अरे कुआरी का तो कनी चालू तो वही तुम मात करो वो हरियो मात कर तू कर दो हंस कर अबे तू तेरे भी अदा बस कर कमरे में बंद करो हटो रात को हटिए ना उस कमरे में बंद करो हटिए ना अल्लाह के हटिए ना चलो अल्लाह के हटिए अरे क्या दिख रहा है बात करें ना इस करो क्या मुझे जरा नहीं भाई इश्क खुदा का भाई सरी कहूंगा अरे बंद पे होंगे यार खाऊ को आवाज अरे वाह कर लियो जीड़ा कॾहिं इस बार मरी न जो वजह गर्मी में अतबा चालू क्या है अरे कौन है क्यों है चालू क्या है बाहर हल अदा तू चाहता समझी तने वापस आ गई तो मां मार करा तू मां पंजो पान मार तू अरे ये हट कहां है सब ये अब कदम है हो अरे मेहमान नहीं तू अरे इन घर में मुझे लाश चल दो अल्लाह ने तो बड़ी बस मुराद बस और घणो ही तमाशो कई मुंजी काल बुध अदा मां चओ तो छॾे मूंखे मुंजी काल कन खलोई बुध ॿिनि ॾींहंनि जे अंदर राणीअ खे घर अगवा करे हलंदासीं गोहर वारनि जा खून करे जेल हलिया हलूं इन खां बहितर आहे त राणीअ खे अगवा करे गोहर वारनि जे मुंहं मथां डांगी मलियूं पहिरियों वाइदो कर जेका ॻाल्हि कई अथई उन ते क़ाइमु आई इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे मुराद राणी तुंहिंजी आहे ऐं तुंहिंजी ई रहंदी यकीन कर मुंहिंजे ॻाल्हि ते ठीकु आहे ये ॿ ॾींहं बि गुज़री वेंदा ॾिसां था तुंहिंजे वाइदे खे था दादाइब मूंखे वॾो खौफ़ हो पर रब पाक जा करम जो फेरनि सां रस्मूं थी यार गोहर तोखे त हरू भरू जो खौफ़ हो बाबा मां कादन वारनि खे ईअं सुञाणा जीअं ओन सुञाणे गॾ खे हरू भरू वीचारा बभिकियूं पिया ॾींदा आहिनि पर अथई गिदड़नि खां बि चट ॾिठी न जंहिं महिल तूं इहे मैदान ते न थिए अची जो इएं टाकोड़ो मचाई ॾिठी कीअं गिदड़ वांगुरु करे डरे भॻा अबो अदाई न सम्झ त कादन ख़ामोश हो मैदान में न आयो बाबा इन्हे जे पुठियों बि का वॾी साज़िश हूंदी। अबो सही तो चवे हूअं बि कादन वारा मुण वारा न आहिनि
मूंखे ख़ौफ़ आहे त मुराद किथे सोट कंडूअ खे नुक़सान न पहुचाए। सोट छो दिलि लाथी अथई? इन मुराद खे मटो ई हिकिड़ो ॾींदासीं। इहो छा कंदो? इन खे मां अकेलो ई मुंहुं ॾेई वठंदुसि। पुट चक्कर न कर, गौर सही थो चए। हाणे ॾिस न, मुराद जो ज़िद आहे राणीअ खे हासिल करणु, ऐं राणी हाणे वरी तुंहिंजी मंगा। हाणे तूं मूंखे इहो ॿुधाए त मुराद कीअं चाहींदो त तुंहिंजी शादी राणीअ सां थिए? हा, मुंहिंजे सोट खे मुंहिंजे हूंदे कुझु बि न करे सघंदा, पर सोट तोखे बि होशियार थी रहणो पवंदो। हाणे दिलि जी ॻाल्हि ॿुधायांव, हिकिड़े हफ़्ते में कंडूअ जी शादी कराईंदुसि, जीअं वीचारो मुराद आसरो ई पले वञे। बाबा इन जे विच में कंडूअ खे ॿाहिरि न निकिरणु खपे। अयूब वाह चाचा वाह, ॿाहिरि न निकिरां, बाक़ी औरतुनि वांगुरु घर में वेठो हुजां। यार तूं त को सफ़ा बोझ माण्हू ई पियो। इन में बाबा कहिड़ो है बा? घोट जे मथां कमु माफ़ हूंदो आहे। रही हफ़्ते जी ॻाल्हि न, वेठो हफ़्तो गुज़री। चाचा जेकॾहिं ॿाहिरि हलणो आहे न, असां बि तव्हां सां गॾिजी हलंदासीं। चरिया थिया हो छा? अरे बाबा हिन बब्बर शीअ जे करे असांजो नालो केरु वठंदो? पिया घुमो पिया फिरो, असांखे कहिड़ी परवाह बाबा। तुझी शादी थींदी तो सिर्फ मुराद सा, न त तुझी शादी आओ गब्बर सा कराईंदुसि, गब्बर सा। रानी पानी पानी कणी दी वार कर पानी ये छा थियो? टीह ॾिठे जो छक भरी
छा थियो अम्मा? अम्मा रानी को भाई तो ख्वाब ॾिठो अथई छा? मूं ॾिठो त मुराद मूंखे गोली हणी मारे छॾियो आहे। अम्मा अम्मा तूं परेशान न थी, ये ख्वाब सचा न आहिनि थींदा अम्मा। मां वेठो आहियां न, तुंहिंजो पीउ जीअरो आहे, तोखे कुझु बि न थींदो अम्मा, कुझु बि न थींदो। अम्मा कुझु कोन थींदो, इहो 2 पहरनि जो ख्वाब आहे, सचो कोन थींदो। थींदो आहे, ये शैतानी ख्वाब हूंदा आहिनि। अलाह पनाह ॾींदो, अलाह अलाह कर, अलाह खे यादि कर। न मुंहिंजी अम्मा पठाणी तू मूंसां गॾु अचे वे, मां अकेली ॾिजां थी। मां तोसां वेठी आहियां, तूं परेशान न थी। मां वेठी आहियां। मां अहिड़ा के हिन ॾाइण जो निंड में बि माण्हुनि खे अचे ड्रेजारनि, न्याणियुनि जा ॼाव था फाड़नि, का न्याणियुनि जी हचा पइनि। काॾे वञिजे, कहार ज़ुल्म ॿारे ॾिनो आहे, टिकरी तपाए ॾिनी आहे। अमीना सां अल्लाह राज़ी आहे, माण्हुनि जी परवाह कान्हे। पर हे जेके कहारी हिन इन्हनि जो खुदा पाड़ा पटे सुकून बर्बाद थियो अथऊं असांजे बचनि जो। किथे दहंजा खाधे वञा। इहो निभागो मुराद मुड़ंदो कोन, ऐं उनजी शरारतुनि खे ॾिसी जेकॾहिं कंडूअ खे गैरत अची वई न, पोइ बाबा वॾो नुक़सानु थींदो। ऐं जेकॾहिं शादी थी वई त पोइ मुराद कुते वारी यऊ यऊ बंदि करे छॾींदो। रेसत असां सां निटी? हा हुतू तव्हां सां मिटी। पर बाबल साईं कंहिं लाइ संग घुरिजे? मां पाण शादी करणु चाहियां थो। ही ॾाढनि जो थी ॾे। अबा गोर बाबा तूं हीअं कर, राति मूंसां गॾु हल, शादीअ जी तारीख़ वठी अचूं। चाचा मां चाहियां थो त कुझु ॾींहं सब्र कर, पोइ सोट कंडूअ जी शादी, सोढल ऐं बशीर जी शादी सभु गॾु था कयूं। हा बाबा, सलाह तमामु सुठी आहे। हिक धक सां सभु ॿार लही वेंदा। बाबा बशीर ऐं सोढल जी शादी सुकून सां करे सघिजे थी, पर ही जेको मसइलो आहे न, कंहिंखां बि ॿुझो कोन्हे। जेतिरी बि डर कंदुसि न, ओतिरो वॾो नुक़सानु थींदो। इहो निभागो मुराद मुड़ंदो कोन, ऐं उनजी शरारतुनि खे ॾिसी जेकॾहिं कंडूअ खे गैरत अची वई न, पोइ बाबा वॾो नुक़सानु थींदो। ऐं जेकॾहिं शादी थी वई त पोइ मुराद कुते वारी यऊ यऊ बंदि करे छॾींदो। अदा आयूब, तुम्हारी इहा ॻाल्हि बि तमामु सुठी आहे। चाचा तव्हां वॾा आहियो, जीअं तव्हांखे मुनासिब लॻे। बाबा मूं त इहो मुनासिबु सम्झो आहे त छोकिरीअ खे हिकिड़े हफ़्ते जे अंदरि अंदरि बनवा में विहारियूं। ॾाज वग़ैरह बि वठिणो आहे, एतिरी तकड़ छो? पैसनि जे हूंदे सूंदे ॾाज वठण में का देरि लॻंदी छा? अमा बसरा पुट तूं हीअं कर, एमणा सां मिली जुली करे सलाह सवाब करे ॾाज वग़ैरह जो लिस्ट ठाहियो। बाज़ार मां वञी सॼो सीधो सामान वठी अचिजो, असुल डाटसन भराए अचिजो। हा चाचा, जेको तव्हांजो हुकुम। पहिरां गुलण वारनि सां ॻाल्हाए त ॾिस न, उहे छा था चवनि? गुलण ई होत वारा त राज़ी आहिनि, हू त चाहिनि था त अॼु ॿार लहे त सुभाणे ॿियो ॾींहुं थिए। तू के ॻाल्हियूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके घरनि ते या बंगलनि ते कबियूं आहिनि, पर हो तू मुंहिंजी दिलि नथी चए त उहा ॻाल्हि मां हिते बनीअ ते कयां। जे चए त न न बाबा साईं, का ॻाल्हि न आहे, हुकुम कयो, छा था चवणु चाहियो? हो तू
ॻाल्हि इहा आहे त मां तव्हां सां मिटी करणु थो चाहियां। रेसत असां सां मिटी? हा हुतू, तव्हां सां मिटी। पर बाबल साईं कंहिं संग घुर्जे? मां पाण शादी करणु चाहियां थो तुंहिंजी न्याणीअ सां। जेकॾहिं होतू तव्हां मूंखे इन क़ाबिल सम्झो त। हो तू सोची छा थो? बाबल साईं खां वधीक तुंहिंजी न्याणीअ खे ॿियो रिश्तो को मिलंदो छा? तूं त ख़ुशीअ में चरियो थी वञी आ। होतू मुंहिंजा सभई बंगला ख़ाली पिया आहिनि। मां चाहियां थो तूं, तुंहिंजी घरवारी ऐं तुंहिंजी न्याणी शादीअ खां पोइ मुंहिंजे कंहिं बि बंगले में अची रहो। हो तू चरियो नथी। भाग थो खुलियई, भाग। पंहिंजे न्याणीअ जे नसीब खे ठोकर न हणो। सॼी ज़िंदगी तुंहिंजी न्याणी हिंदूरनि में लुॾंदई, गार्डन में घुमंदी, राज कंदई राज। हर पीउ माउ जी ख़्वाहिश हूंदी आहे त शादीअ खां पोइ उनजी न्याणी जी ज़िंदगी ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहे। हक़ मोहर में तव्हां जेको कुझु मूंखां लिखाराए वठंदव न, सभु तव्हांखे लिखी ॾींदुसि। रेसत मूंखे सोचण लाइ कुझु मोहलत ॾे। सोची वठ, का ॻाल्हि न आहे। पर हो तू मूंखे पूरी पूरी उम्मीद आहे त जवाब इनकार में न हूंदो, हा में हूंदो। रेसत मालिक चयो त भलाई थींदी। बसि मूंखे थोरो मौक़ो ॾियो जीअं मां घरवारी सां सलाह कयां। ठीकु आहे, तूं पंहिंजी घरवारीअ सां सलाह मसलत कर। ठीकु आहे, अच तूं। अदा इहो ॿुधाए प्रोग्राम कीअं ठाहियो? जॾहिं असां छोकिरीअ खे अगवा कंदासीं न त मुख जवाबदारनि में उहो नालो तुंहिंजो ई मुंहिंजो ॾींदा। चवंदा त छोकिरीअ खे अगवा करण वारा मुराद ऐं कादन थी सघे थो त चैन जा ई नाला ॾियनि। उहो त साफ़ ज़ाहिर आहे ॾींदा। उन्हनि जे केस खे कूड़ो करण लाइ पाण खे असां लाकअप कराईंदासीं, का कूड़ी एनसी कटलाए। ईअं करण सां अदा उन्हनि जो केस ई कमज़ोर थी वेंदो। अदा इहो सभु कुझु करण जी कहिड़ी ज़रूरत आहे? को छोरी जे अगवा करण में असांखे फांसी त कोन ईंदी न। जेकॾहिं तो ऐं मूं मथां केस ई न बीठो न त अयूब वारनि जूं वायूं बताल थी वेंदियूं। अदा वॾा त पोइ छा मां ऐं अदा मंसूर इहो कमु करे ॾेखारी? ॿ टे दोस्त तव्हांखे घुराए ॾींदुसि। थी सघे थो चोर चोर थिए, वठ वठा थिए। गोहर वारा तव्हांजे पोयां लॻनि, उन्हनि खे मोह ॾियण लाइ कुझु माण्हू त हुजनि न। अदा जीअं तव्हांखे मुनासिबु लॻे, पर कमु ॾींहं ॿिनि में थियणु घुरिजे। हिन वक़्तु अयूब वारनि जा कन उभा आहिनि, थोरो सबुरु कर। ओचितो अयूब वारनि जे मथां अहिड़ी त लपाट हणंदासीं जो उन्हनि खे ख़बर पइजी वेंदी त कादन जो कहर छा थींदो आहे। उन कमु करण खां पहिरियां तूं कंहिंखे बि तंग न कंदे, जीअं अयूब वारा सम्झनि त मुराद आसरो ई पले वियो आहे। अञा चुप कयूं वेठियूं आहियो, तारा पटियूं वेठियूं थियूं। ॾिसो घर जो कमु सॼो रुलियो पियो आहे। खावनि जो टोकरो हुत मेरो पियो आहे, दिला हू ख़ाली पिया आहिनि। उथो कंहिं कमकार सां लॻो। हाँ चाची। हा जी बुख न आहे, बाक़ी कमु करो तूं चढ़ी वञ। चाची धोआ थी थांव। तूं त सदाईं कावड़ी वेठी आहे। अलाए कॾहिं डमर लहंदो तुंहिंजो मुंहिंजे मथां। लही वेंदो चाची, अलाह कंदो। उन त होसी तई बि जवाब ॾींदी वई। छा थो ॾिसे? अमीना मां सोचां पियो त छोकिरियूं वञनि त तोसां ॻाल्हि कयां। छॾ हाणे अहिड़ियूं ॻाल्हियूं न कजाए। हा हाणे मां कोन सही सघंदी साईं इहे ॻाल्हियूं।
ॻाल्हि अहिड़ी आहे जो ॿुधंदी आहियां त ख़ुशि थी वेंदी। हा ॿुधाए छा ॻाल्हि आहे? आहिस्ते आहिस्ते अमीना। को ॿुधी न वठे, केरु आहे जेको ॿुधंदो? पर ॾाढियां त ॻाल्हाए जेका सम्झ में त ॻाल्हि अचे। चवंदा न आहिनि त भितियुनि खे बि कन थींदा आहिनि। भितियुनि जा कन मां गारे सां लिंबी छॾिया आहिनि। हाणे तूं ॻाल्हि कर। अमीना, रईस आकिल ख़ान पंहिंजी न्याणी पठाणी जो पंहिंजे लाइ संग घुरियो आहे। छा? ही ॾाढन जो थी ॾे। मुराद कॾहिं बि न मुड़ंदो। जॾहिं पोतीअ वारो ॾींहुं हो न, चवनि पिया त मुराद खे कोठीअ में बंदि करे छॾियो हुन। अबा जहिड़ो इहो कादन ॾिंगो आहे न, मुराद उन खां 4 हथ मथे आहे। उहो त बा वरी ज़ोर आहे ज़ोर। तूं पाण संभाले वे, ही ॾाढन जो थी ॾे। तूं पाण संभाले वे, ही ॾाढन जो थी ॾे।